निशा अभी हो जी तो दुसरे आಗುತ್ತಲ್ಲ ಅಂತ ಬರೋದು Good morning, sir. Morning. माशा रावत माशा अशा पुढे भाई सुमनी भाई माशा पुढे माशा पुढे सर Good morning. पेड़ो बाबा थोड़ी है ना साफ करते साफ जो मारे बाबा
ब्लॉक हा सगळी उदक होता ना जंक्शनात स्पीड ब्रेकर घालपाचें त्या जंक्शनात स्पीड ब्रेकर आडवो घाला सोड हो घाल गुड मॉर्निंग प्रबोध तो वाईट घ्या सर शिल्पा नाव मासे पुढे तसे मास ग्रुप फोटो काढ डायरेक्ट पार्टी सर ये स्तंभ मेरा गाड़ी काटे पडशी सर बाइट है
डेव्हलपमेंट ऑफ पर्वरीम जे आम्ही इनिशिएटिव्ह घेतला पर्वरीम रायझिंग तातूंत म्हाका दिसता खुबशे इनिशिएटिव्ह जे आमचे आमी मनान आशिल्ले लोकांचे विचार आशिल्ले पूण आमी घेवंक पावनाशिल्ले आनी मागीर कोड आयले being in the opposition we have had hurdles before and promises to the people had to be kept election जावन रोखडेच we have taken the priorities what people have asked for ह्या फूल वाठारांत भोंवता आसतना लोकांचे रस्त्या खातीर मागणी आशिल्ली उदकाचे सोल्युशन ड्रेन्स बाकीचे सगळे करपाक इम्प्रुवमेंट ऑफ दीस एरियाज वॉज देर सो वी हॅड टेकन दीस एज अ प्रायोरिटी आनी ताज्या खातीर आज एज सेकंड पार्ट ऑफ द सेम वर्क वी हॅव टेकिंग अहेड जे आमी फूल पार्टार हॉट मिक्स समज घेतलो लोकांच्यो खुबश्यो मागण्यो पयलींच्यो आशिल्ल्यो काम कंप्लीट जातल्यो सिवरेजचें काम कंप्लीट जालें अंडरग्राउंड केबलिंग काम कंप्लीट जालें आनी ताज्या खातीर लोकांक खूब त्रासूय जाले people have supported development at the same time we need to ensure that development is properly planned काही कारणां खातीर हॉट मिक्सिंगाचे इश्यूज थोडे डिले जाल्ले टुडे वी हॅव इनॉग्रेटेड दिस वर्क्स अलॉंग विथ द पेनादी फ्रांक पंचायत सरपंच डेप्युटी सरपंच ZP मेंबर सगळे पंच मेंबर्स सगळे हांगाचे ज्येश्ठ नागरीक सगळे लोक बिकॉज द होल प्लॅन इज इन्क्लुसिव्ह लोकांक जाय त्यो गोष्टी करून घेवप हीच आमची संकल्पना आसा आनी ती करता आसतना लोकांच्या आदारान आशिर्वादान जे आमी निवडून आयल्या वी नीड टू टेक पर्वरीम टू द नेक्स्ट लेवल टुडे देर आर लॉट ऑफ एक्सपेक्टेशन्स इन टर्म्स ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ह्युमन डेव्हलपमेंट जॉब्स खुबशे आसा आणि एक महिन्या भितर एज वी हॅव टेकन द स्ट्राइड टुवर्ड्स टुरिझम एंड IT एज द मेन पोर्टफोलियोज वी नीड टू परफॉर्म अलॉंग विथ प्रिंटिंग एंड स्टेशनरी वी एंड डिलिव्हर टू वॉट गोवा एक्सपेक्ट्स ऑर गोवन्स एक्सपेक्ट वी ऑल्सो नीड टू एन्श्युअर दॅट पर्वरी खातीर जे आमकां मागण्यो आसा कित्याक पर्वरी नीड्स टू बी एक्चुअली सपोर्टेड जरी पणजे कॅपिटल सिटी आसली पर्वरी इज टुडे हॅव्हिंग ऑल सेक्रेटरिएट हायकोर्ट फ्रॉम लेजिस्लेचर एक्झिक्युटिव्ह टू ज्युडिशरी आणि उरिल्ली गव्हर्मेंट ऑफिसां कमर्शियल एंड रेजिडेन्शियल कॉम्प्लेक्सीस हॅव बीन इन्क्रीजिंग ताज्या खातीर जाय ते सपोर्ट सिस्टम्स आमकां हांगा मागणी करता ते आमकां इट इज रिक्वायर्ड आमी अशेंच मागना की डेव्हलपमेंट जाय म्हणून मागता टुडे वी नीड इट कित्याक वी नीड टू सपोर्ट आवर पीपल हू हॅव बीन एक्झिस्टिंग हियर फॉर लास्ट नंबर ऑफ इयर्स एंड ऑल्सो सपोर्ट द डेव्हलपमेंट अंडर अ सस्टेनेबल मॉडेल ते करता आसतना आयच्या दिसाक म्हाका खूब खोशी जाता की द एरिया वीच हॅड अ ग्रीवियन्स ऑफ रोड्स आणि ड्रेन्स एंड अदर इश्यूज इज गेटिंग एड्रेस टुडे हॉट मिक्सिंग आज इनॉग्रेट जाल्ले आसा सो द होल एरिया from housing board which we have started Gopal Nagar, Abhinav Complex, Kanti Nagar, Oval Park and surrounding areas which were waiting for this type of things are being given the development. Next phase which we are talking about ki fiber to the home बाकीचे नवे जे येतले संकल्पना जातूंतल्यान स्मार्ट सिटी आमी सिटी न्हय वी आर अ रुर्बन पंचायत but giving a smart connectivity will be our priority. We will ensure that we take up these projects on a war footing कित्याक शेवटी आमची हो विषय 2.5 वर्सां पयलीं जेन्ना IT मिनिस्टर आशिल्लो हांवें हातान घेतिल्लो फायबर टू द होम आनी एखादी समज तो फायबर टू द होम आशिल्लो सारको केल्लो जाल्यार खुबशे विशय कोविडा वेळार खुबशे कमी जातले आशिल्ले फायबर टू द होम वूड बी इजिली गिविंग यू कनेक्ट टू द TV which you would have had got a connection with the e-content directly coming on your screen where the students would be able to connect to their schools. आज स्मार्टफोना खातीर धांवता बाकीचे धांवता कनेक्टिविटी धांवता हे सगळें बंद जातलें आशिल्लें we are taking it to the next level now. I think within a year or two we should be able to see a lot of changes here. As MLA of Porvorim, I take this opportunity to thank all my people here. जे सदांच बरोबर रावल्या सदांच जाणट्यांनी महिला वर्ग जावं भुरग्यांनी बरोबर रावल्या आशीर्वाद दिल्लो आसा This is the place where we say that this is our strength and we will take every opportunity to ensure that the expectations of our people are met. So, काल GTA बरोबर मीटिंग झाली तुमची GTA बरोबर मीटिंग जाल्या गोवा टुरिझमूय घेतल्या GTAन आमी जेन्ना पॉलिसीज सगळ्यो घेतिल्ल्यो IT पॉलिसी आनी स्टार्टअप पॉलिसी तेन्ना इम्प्लिमेंटेशना खातीरूय फुडें घेतिल्ल्यो शेवटी ह्यो ईज ऑफ डुईंग बिझनेसाच्या अंडर इट इज व्हेरी इम्पॉर्टंट जो मनीस धंदो करता ताका धंदो करूनी सरकारा फाटल्यान लायसन्सिंगाक धांवपाचेंच ना इवन इन टुरिझम आय गोइंग टू डू दिस ऑनलायन सगळें मेळपाक जाय वी नीड टू स्टॉप दिस हॅरसमेंट ऑर वॉट एवर इज हॅपनिंग ऑर एलिगेशन विच आर कमिंग फ्रॉम द इंडस्ट्री स्टार्टअपाक आनी ITच्या इंडस्ट्रीक 7 दिसाचो टायम अलॉंग विथ गव्हर्मेंट ऑफिसर्स हांवें मार्क केल्लो आसा मंडे टू मंडे नेक्स्ट मंडे पर्यंत वी नीड अ आउटपुट ऑफ हाव वी आर गोइंग टू क्लियर द इश्यूज what people are finding difficult in terms of startup, in terms of certification process or disbursement जावपाक कितें problem जाता तांकां procedurally खंय त्रास जाता आणि how we can support them. We cannot be another entity as a advocate in the court questioning them. We have to be with them and support them. That is the ecosystem we have to create. ताज्या खातीर त्यो मिटिंग्स जे GTA इंडस्ट्रीक घेतल्या सरकाराक घेतला आणि अकॅडमियाक घेतला तिगांकूय घेवन वी हॅव स्टार्टेड रिव्ह्यूइंग द IT and startup policy. Within a week we will get the output of where we are and we'll start channelizing the ecosystem and creating vibrancy in the whole ecosystem of IT. Infrastructure connectivity will be the main issues which we will take on priority.
टुरिझमाच्या बाबतीनूय देर आर इश्यूज विच वी नीड टू हँडल. देर आर टू मेनी थिंग्स विच आर हॅपनिंग. सो थोड्यो गजाल्यो लायक ऑडिटिंग every property which has been given of tourism needs to be looked at now. So there are lot of things from infrastructure to other things that Goa समज आम्ही tourism destination तयार करतले world class जाल्यार we cannot sell what we are selling. We have to be different. And I have started the thought process of looking at how it has to be different. In days to come you will see it happening. We will have the right thoughts, the industry will be together and we'll start giving what we have been talking about. Better आम्ही खूप जण म्हणता हिंदुलँड सगळे जण उलोवन गेले, कल्चरल उलोवन गेले. वेदर इट इज कल्चरल टुरिझम, हेरिटेज टुरिझम, आमचे हिंदुलँड टुरिझम, एडव्हेंचर टुरिझम, वाईल्ड लाईफ, एव्हरीथिंग विल फाइंड अ स्कोप with taking in tune all the stakeholders. So हाजेर चर्चा तुमच्याकडे आणि इन डिटेल करता. आज हॉट मिक्सिंगाक जे आयिल्ले आसा ताच्या खातीर पहिले आमच्या सगळ्या परवरकारांक थँक्यू म्हणटा आणि तांचे अभिनंदनूय आमच्या लोकांचे करता. इट इज बिकॉज ऑफ देम दॅट इज डेव्हलपमेंट इज हॅपन. एस्टिमेटेड कॉस्ट कितला आता जवळजवळ 3,28,00,000. 3 crores 28 lakhs. लेंथ टोटल 13 किलोमीटर्स 13 किलोमीटर.